पर हाजिरी लगैले ना पिया अइले ना रस गरमस के गिरैले ना पिया अइले ना। कैसे बताई कि कितना बनासा पिया नहीं बुझेल हो परिभाषा ए राजा। हाँ कैसे बताई कि कितना बनासा पिया नहीं बुझेल हो परिभाषा। शरीर के दिया बाती जलत रहे वो बुझैले ना शरीर के दिया बाती जलत रहे वो बुझैले ना से जिया पर हाजिरी लगैले ना पिया अइले ना रस गरमस के गिरैले ना पिया अइले ना। परमोध प्रेमी के कुछ न बुझाला वैभव विकास के संग कहाँ जाला। परमोध प्रेमी के कुछ न बुझाला वैभव विकास के संग कहाँ जाला। उखी दिखी मन करे यारे हम कुछ कइले ना उखी दिखी मन करे सोनू हम कुछ कइले ना से जिया पर हाजिरी लगैले ना पिया अइले ना रस गरमस के गिरैले ना पिया अइले ना। लहरत रहुए जवनिया के लगिया गुतैले ना से जिया पर हाजिरी लगैले ना पिया अइले ना रस गरमस के गिरैले ना पिया अइले ना। हाय दोस्तों, अगर आप लोग को वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक करें, शेयर करें, चैनल को सब्सक्राइब करें। अगर वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट बॉक्स में लिख कर भेजें आप लोगों को वीडियो कैसा लगा है। तो ऐसे ही आप लोग प्यार बनाए रखें। तो मिलते हैं अगली वीडियो में।